निर्मल नैण बैण च्यारा निर्मल, निर्मल च्यारा अंगा जी। निर्मल नैण बैण च्यारा निर्मल, निर्मल च्यारा अंगा जी। सूर कहे कृपा कर दीजो, सूर कहे कृपा कर दीजो, उण संतों रा संगा जी। संत री साध संगत म्हारे दीजो जी। संत री संगत म्हारे दीजो गुरु सा। साध संगत म्हारे दीजो। बोलो भक्तों भगवान की जय हो। हरिद्वार गंगे मात की जय हो। अमर आत्मा की जय हो। संत महापुरुष आपरी वाणी रे अंदर लिख्यो है कि सत री संगत म्हाने दीजो गुरु सा, साध संगत मोहे दीजो। बार बार म्हारी आई वीणती, कृपा मो पर कीजो। संत भगवान सूं आ ई प्रार्थना करी है कि प्रभु आपरी सत्संग, आपरी कथा म्हाने बार बार मिलती रहे। अब देखो सज्जनों, बार बार सत्संग रो क्यों कह्यो है? आपां ने कांई है कि बार बार सत्संग मिलती रहे तो आपां ने भी कांई है कि मन में भगवान री याद आती रहे। आती रहे, वाह बाप जी। अब आपां लोग संसार में रेवां 365 दिन साल में। अरे। और साल में सत्संग आपां ने कितनी मिले? कोई मुश्किल सूं दो चार बार सत्संग में जाणो होवे, ज्यादा आपणो मन संसार में रहे। तो जठीने आपणो मन ज्यादा रेवेला, वठीने ही आपणो मन बार बार जा रियो है। संसार में आपां लोग ज्यादा रेवां, तो मन भी बार बार कठीने जावे? संसार में जावे। संसार में। अब आपां लोग शरीर सूं तो अठे बैठा, लेकिन मन सूं सत्संग में बैठणो भी दोरो है। दोरो। कई लोग शरीर सूं तो अठे बैठा है, लेकिन मन ना जाणे कांई ठा कठे कठे बारे घूम रियो है। तो इण वास्ते कबीरदास जी कह्यो कि भाई, यह मन है बड़ा लालची, समझे नाहीं गवाय। भजन करण में आलसी और भोजन में होशियार। होशियार, है नो आगे। मन री गति बहुत अटपटी है। अटपटी बात। यह तो गत है अटपटी, झटपट लखी न कोय। कोय। और जब मन की खटपट मिटे तो झटपट दर्शन होय। आ सब खटपट कीरी है? मन री है। मन री है। तो मन सूं ही बंधन है और मन सूं ही शास्त्रों में मुक्ति बताई है। बताई है। तो मन भगवान के चरणों में रहणो चाहिए। चाहिए। संसार में मन रेवेला तो पाछो संसार में आणो पड़े। वाह बाप जी। तुलसीदास जी महाराज दोहावली रे अंदर लिख्यो है कि एक मृगा के कारणे भरत धरी दो देह। वाह। तुलसी उनकी कौन गति जिनके नाना नेह। अरे। भरत जी महाराज रो मन अंत समय में हिरणी रे बच्चा में रह्यो तो वाने हिरण बणनो पड़ गयो अगले जन्म में। वाह बाप जी। अरे। तो उण लोगों री कांई गति वेला कि ज्यारो मन तो संसार में कई जगह फंस्योड़ो है। फंस्योड़ो है। तो तुलसी ममता राम सूं, अरे। समता सब संसार, वाह। और राग न दोष न द्वेष दुख, अरे। दास भये भव पार। वाह। संसार में आपां ने मन नहीं राखणो है, संसार में तो समता राखणी है। वाह, वाह। ममता केवल और केवल भगवान रे चरणों में। चरणों में। संसार में तो आपां ने रहणो है, संसार रा काम करणा है, वाह। लेकिन संसार ने अपणो नहीं मानणो है। अरे। अपणा मानण वास्ते केवल भगवान है और संसार तो सेवा रे वास्ते है। वाह। ज्यादा सूं ज्यादा आप इण शरीर सूं संसार री सेवा करो। वाह, वाह। तो मन भगवान के चरणों में कीकर रेवेला? जद बार बार सत्संग मिलेला जद। ओहो। और आ ई बात भागवत जी रे अंदर बताई है कि बार बार भगवान री कथा, बार बार भगवान री सत्संग सुणां, तो उण सूं मन भी कांई है कि भगवान रे चरणों में लागे। लागेला। तो इण वास्ते संत कह्यो कि सत री संगत म्हाने दीजो गुरु सा, साध संगत मोहे दीजो। दीजो। बार बार म्हारी आई वीणती, कृपा मो पर कीजो। कीजो। सत री संगत सुख ब्रह्मा चावे। वाह। बड़ा बड़ा ऋषिराई, और जो सुख है इण सत री संगत में, वो सुख स्वर्गां नाई। जो बड़ा बड़ा देवता है, वे भी भगवान सूं प्रार्थना करे कि प्रभु, हमको भी जन्म देना भारत खंड के मांय, भक्ति करां भगवान की और करां कछु नाय। देवता भी भगवान सूं प्रार्थना करे कि प्रभु, जद म्हाणा पुण्य पूरा होवे, तो पाछो मनुष्य बणावो तो भारत भूमि रे अंदर बणाईजो। क्योंकि भारत रे अंदर हमेशा भगवान री कथा सत्संग चालती रहे। आपणो इतो बड़ो देश है, तो न जाणे कितनी हजारों लाखों कथा रोज भगवान री चले। चले बात। तो बड़ा बड़ा देवता भी भगवान सूं आ ई प्रार्थना करे कि म्हाने भी आपरी सत्संग बार बार कथा मिलती रहे। हनुमान जी महाराज, अरे। सबसूं बड़ा भगवान री कथा रा रसिक कुण है? हनुमान जी महाराज है। वाह। प्रभु चरित्र सुनिबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया। बसिया। हनुमान जी महाराज सबसूं बड़ा भगवान श्री राम जी री कथा रा रसिक है। वाह। तो हनुमान जी भी कोई भगवान के धाम में नी गया। अरे। हनुमान जी आज कठे रहवे? अठे मृत्यु लोक में रहवे। वाह, वाह। जिण समय भगवान श्री राम जी अपने धाम में जा रिया था, तो भगवान कह्यो, हनुमान जी, आप भी वठे म्हारे साथे चालो। वाह। तो हनुमान जी पूछ्यो कि प्रभु, आपरे धाम री विशेषता कांई है? कांई है? अरे। आपरे धाम में मने कांई कांई सुविधा मिली? वाह, वाह। तो भगवान श्री राम जी कह्यो कि हनुमान जी, वठे आपने हमेशा म्हारा दर्शन व्हेला। होवेला। तो हनुमान जी महाराज कह्यो कि प्रभु, आपरा दर्शन तो व्हेला, हाँ। लेकिन आपरी सत्संग कथा मने मिली कि नी मिली? वाह, वाह। तो भगवान कह्यो कि नहीं, अरे। वठे सत्संग कथा नी होवे। नहीं होवे। सत्संग कथा तो केवल अठे मृत्यु लोक में ही होवे। अठे ही होवेला। तो हनुमान जी कह्यो कि प्रभु, मैं आपरे साथे नहीं चालूं, वाह। मैं तो म्हारे अठे ही मृत्यु लोक में रहूं। अरे। जठे जठे थांणी कथा व्हेला, वठे मैं जाऊंला। जाऊं। और आपरी कथा रो श्रवण करूंला। करूंला। तो हनुमान जी महाराज आज भी अठे धरती माथे रहे। वाह, वाह। यत्र यत्र रघुनाथ कीर्तनम तत्र तत्र कृतमस्तकांजलि। अरे। जठे जठे भगवान री कथा होवे तो वठे हनुमान जी महाराज आज भी पहुंच जावे। वे हमेशा अठे धरती माथे है। वाह, वाह। किण वास्ते? केवल भगवान री कथा रे वास्ते। वाह, वाह। तो इण वास्ते संत महापुरुष कह्यो कि सत री संगत सुख ब्रह्मा चावे, बड़ा बड़ा ऋषिराई। अरे। जो सुख सत री संगत सुख ब्रह्मा चावे, बड़ा बड़ा ऋषिराई। जो सुख है इण सत री संगत में, वो सुख स्वर्गां नाई। आनंद रूप सदा मन व्यापे, सदा आनंद में झूलूं, और पल पल करूं विनती थाने, नाम घड़ी नहीं भूलूं। भूलूं। अब आनंद है कांई? आनंद परमात्मा रो ही एक नाम है। नाम है। भगवान सत चित और आनंद रा स्वरूप है। वाह। तो भगवान रो वेश, भगवान रो स्वरूप हमेशा आपाणे हृदय में विराजमान रहे। वाह, वाह। तो आनंद रूप सदा मन व्यापे, सदा आनंद में झूलूं, पल पल करूं विनती थाने, नाम घड़ी नहीं भूलूं। भगवान री सत्संग, भगवान री कथा में आपां ने सुख नहीं मिले, बल्कि भगवान री कथा में, सत्संग में आनंद मिले। आनंद मिले। संसार में सुख है, अरे। तो सुख है तो वठे दुख भी है। दुख भी है। लेकिन आ जो भगवान री कथा है, अठे सुख नहीं है, अठे कांई है? अरे। आनंद है। अरे। अठे दुख आ ही नहीं सके। वाह, वाह। और जो सुख भगवान री सत्संग कथा में है, एड़ो सुख संसार में आपां ने और कठे भी नहीं है। नहीं के। तो संत महापुरुष आ ईज प्रार्थना करी कि हे प्रभु, आप स्वरूप हमेशा म्हारे मन में बस्योड़ो रहवे। रहवे। और आपरो नाम म्हे कदे भी भूलां नहीं। नहीं। आ ईज संत महात्मा गुरु महाराज सूं प्रार्थना करी। करी है। अरे। अब आपां लोग कहिए कि संसार में भगवान री माया एड़ी है कि आ सबने फंसाई है। तो इण माया रे चक्कर में आपां सब लोग फंस जावां और भगवान ने भूल जावां। भूल जावां। तो वा ईज सबसूं बड़ी भूल है। वाह, वाह। इण वास्ते संत महापुरुष कह्यो कि दो बातन को याद रख जो चाहत निज कल्याण, वाह। नारायण एक मौत को और दूजे श्री भगवान। भगवान। अगर आपां मौत ने याद राखां तो भगवान आपां ने अपने आप याद आए। वाह। कठे सूं भी आपां शमशान भूमि में सूं जावां तो उण समय भगवान आप ही याद आवे कि नहीं आवे? क्योंकि आपां ने मन में डर लागे, मौत रो डर है। तो अगर एड़ो डर हमेशा रहे तो आपां कदी भगवान ने भूलां ही नहीं। नहीं के। तो इण वास्ते संत महापुरुष भगवान सूं, संतां सूं आ ई प्रार्थना करी है कि हे प्रभु, मैं आपरो नाम कदे भी नहीं भूलां। सगराम दास जी महाराज आपरी वाणी में कह्यो कि कहे संत सगराम, राम ने भूलूं कीकर। कीकर। भूलिया भूंडी होय मांजणो जासी बिखर। बिखर। बिखर जासी मांजणो, देवे गधा री जूण। मोरा पड़सी टांकिया, ऊपर लदसी लूण। ऊपर लदसी लूण, चढ़ावे सामे सीकर। सीकर। कहे संत सगराम, राम ने भूलूं कीकर। तो भगवान ने भूल गया तो अबार तो कांई ठा आपां आपणे कर्मों रे अनुसार सुखी हां, हाँ। लेकिन ओ सुख हमेशा रहण वालो नहीं है के, वाह, वाह। तो सदा सुखी तो वही है जो हमेशा भगवान रो नाम ले। वाह, वाह। आगे संत महापुरुष लिख्यो कि निर्मल नैण बैण ज्यारा निर्मल, निर्मल। निर्मल ज्यारा अंगा, वाह। सूर कहे कृपा कर दीजो उण संतों रा संगा। बोलो भक्तों भगवान की।